ओम श्री गणेशाय नम नमस्कार बंधुगण आपण मानकु आम यूट्यूब चैनल को बहुत बहुत स्वागत। जदि विशेष भाव में आम एठी कहिबा कि ए भिडियो रे आम विशेष रूप से आपण मानकु कहिबु आगामी ए 3 दिनर समय अवधि रे आपणक जीवन रे पूरा चार चांद लागिबाकु जाउछि। आपणक पई जदि विशेष भाव में कहिबु किपरि ए समय रहिबो केउ सब जिनिस रे आपणक विशेष रूप से फायदा मिलिबो केउ सबु जिनिसरे आपनको सावधानता रखिबाकु पड़िबो आपणकर लव लाइफ क्यारियर किपरि रहिबो बिजनेस व्यापार किपरि रहिबो एवं स्वास्थ्यर किछि महत्वपूर्ण इनफॉरमेशन मध्ये आमे आपण माननकु भिडियो रे देबु। आ भिडियो शेष रे आमे किछि उपाय विषय रे मध्ये कहिबु जहा द्वारा आपण ए समय अवधि को आहुरी अधिक भल और मंगलदायक करि परिबे। आगो को वीडियो आरंभ करबा पूर्वरु आमर आपनकु रिक्वेस्ट कि जदि आपण हमर ए चैनल नुआ आछंती चैनल को सब्सक्राइब करंतु सांगरे नोटिफिकेशन बेल को मध्य ऑन करि दियंतु जहा द्वारा समय समय रे सह नुआ नुआ वीडियो रो नोटिफिकेशन आपण माननकु सर्वप्रथमे पहुंची जिवो। तो आसंतु जानिबा किपरि रहिबो आपणक पई विशेष भाबरे ए 3 दिनर स्थिति। जदि विशेष भाव में कहबा कि सबुठारु प्रथमे कि कौन आपणक पई ए दिन रे विशेष रूप से पॉजिटिव रहिबा पई जाउछि। जदि आमे विशेष भाव में कहबा जदि आपण व्यवसाय करूछंती किंबा जदि आपण चाकरी कोठी करूछंती तो निवेश पई मध्य आपणको भल अवसर प्राप्त होई जिवो। यह आपणकर आर्थिक निवेश पई बहुत ही भल रहिबो जहा द्वारा आपणको आर्थिक लाभ प्राप्त हेबार बहुत भल अवसर प्राप्त मध्य होई जिवो। भाग्य भल साथ देव काम कार्य रे भल सफलता मध्य आपणको प्राप्त होई जिवो। ता सहित चल अचल संपत्ति दृष्टि निवेश करिबा आपणक पई विशेष रूप से बहुत ही भल साब्यस्त हेबो। सेथिपई समय आउ परिस्थिति को देखि निवेशर मध्य अवसर बा तलासी आपण नहीं जातु जहा द्वारा आपणको सफलता निहाती प्राप्त हेबो। आउ आर्थिक स्थिति मध्य आपणकर काफी मजबूत होई जिवो। ता सहित कोनोसी अप्रत्याशित आय बा शायद कौनसी प्रोब्लेम रे आपण फसी पारंती ए आयर भल भाव में प्रयोग करंतु जहा द्वारा कौनसी यात्रा बा एमिति किछि गतिविधि रे जोठी आपणकर उद्देश्य अस्पष्ट रहिबो विचार को लोक माननको कुहंतु जहा आपणक दिमाग रे रहिछि। सेथिपई जरूर भाव में रिसर्च करंतु निज आखपाखर लोकंक सह मिसंतु निजर वरिष्ठों को प्रभावित करने पाई शब्दर निपुणतार प्रयोग मध्य करंतु निजर क्यारियर को बढ़ेबा आउ किछि पैसा भरा योजना बा रणनीति बनैबा पाई यह गोटे शानदार समय रहिबो। आपणकर साथी एवं सहयोगी एबे आपणकर स्थिति को जानिबे रचनात्मक कार्य प्रति मध्य आपणकर विशेष रूप से रुचि बढ़िबो। ए अवसर अवश्य लाभ उठांतु नुआ भाव में काम करिबार मौका को हाथ जीवाकू दियंतु नहीं। निजर रचनात्मकता द्वारा निजर घर को खूबसूरत बनै पारिबे। निजर कार्य क्षमतार अन्य को आपण विशेष भाव में प्रभावित करिबे। कार्य क्षेत्र में लाभर विशेष जोग रही आकस्मिक धन लाभ मध्य समय आपनको विशेष रूप से होई पारे। आसंतु जानिबा आपनको पई कोन नेगेटिव रहिबो। घरोई समस्या को दूर मध्य करिबे अन्यथा प्रोब्लेम आसीपारे निज कथार भरोसा करंतु घर परिवार सदस्यों उपरे भरोसा करंतु कौनसी अन्य व्यक्ति उपरे आदु भरोसा करंतु नहीं। अनावश्यक प्रोब्लेम उपजिबो। यह सहित पारिवारिक स्थिति आपणकर चिंतापूर्ण रहिबो जहा द्वारा घरे टिके छोट मोट प्रोब्लेम होई पारे। सेथिपई घर और परिवार रे आपसिक सामंजस्य बनै रखिबा पई चेष्टा करंतु जणे आउ जनक उपरे भरोसा करिकी सबु काम को करंतु निजर दायित्व को निभेइबार पूर्ण प्रयास करिकी आपण माता पितांकर संबंध को मधुर बनै रखिबा पई चेष्टा करंतु। एमिति व्यक्ति पाखकु जांतु जहांकु पाखकु जीवा जरूरत रहिछि जेमिति आपणकर भाई भौणी माता पिता बा पड़ोसी सेमानंकु शांति प्रदान करंतु। ए समय रे सांसारिक एवं व्यवहारिक मामला उपरे ध्यान केंद्रित करिबार नाही बरं निजर दृष्टिकोण को बदलैबा एवं नुआ विचार को भाबिबार समय आसीछि। बहुत सारा लोक आपण को नेकी आग को बढ़िबे एहा द्वारा अधिकतर समय मल्टीटास्किंग रे रहिबो बा से सबु की करंतु जहा आपण करूछंती आ आपण को शीघ्र ही सफलता मिलिबो। किछि नुकसान मध्य आपण को ए समय रे मिली पारे जहा आपण को परिवार को प्रभावित करिवो। आपण विचलित मध्य होई जिवे कार्यभार रो अधिकता कारणरू जरूरी कार्य को आपण समय रे सह पूरा करि परिबे नाही। सेथिपई क्रोधर अधिकता मध्य रहिबो।
ନକାରାତ୍ମକ ବିଚାର ଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ ଏବଂ ଅଧିକାରୀଙ୍କ ଠାରୁ ବାଦ ବିବାଦ କରିବା ଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଟାଇମ୍ରେ ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ କିପରି ରହିବ। ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନରେ ସମ୍ଭାଳିକି ଚାଲିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। କାରଣ ଛୋଟ ମୋଟ କଥା ବି ବଡ଼ ହୋଇପାରେ ଆଉ ତାର ପ୍ରଭାବ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନରେ ନକାରାତ୍ମକ ରୂପରେ ମଧ୍ୟ ଆସିପାରେ। ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ପାଇବାର ଇଚ୍ଛା ମଧ୍ୟ ପୂରଣ ହେବ ଆଉ ସେ ବ୍ୟକ୍ତି ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଆସିବେ ଯିଏ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ପ୍ରିୟତମ ରୂପରେ ପ୍ରେମ ପ୍ରଦାନ କରିବେ ଆଉ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ରୂପରେ ଆପଣଙ୍କୁ ସାଥ ମଧ୍ୟ ପ୍ରଦାନ କରିବେ। ଏ ଟାଇମ୍ ଆପଣଙ୍କ ଲଭ୍ ଲାଇଫ୍ ପାଇଁ ବହୁତ ହି ଶାନଦାର ଆଉ ବହୁତ ହି ବେଷ୍ଟ ରହିବ। ପ୍ରତିଟି ସ୍ଥିତିରେ ନୂଆ ନୂଆ ମୌକା ଆପଣଙ୍କୁ କହିବାକୁ ଗଲେ ପ୍ରାପ୍ତ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଏ ଦିନର ଆପଣଙ୍କୁ ଅବଶ୍ୟ ହିଁ ଲାଭ ଉଠେଇବାର ରହିଛି। ଯଦି କହିବା ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟ କ୍ୟାରିୟର ବିଷୟରେ ତା ବିଶେଷ ଭାବରେ ବ୍ୟବସାୟ ଗତିବିଧି ଆପଣଙ୍କର ସଫଳ ହେବ। କାରବାରରେ ବିଶେଷ ଭାବରେ ଧନଲାଭର ସ୍ଥିତି ରହିଛି। ପ୍ରପର୍ଟି ସେୟାର ବଜାରରେ ବିଶେଷ ଭାବରେ ନିବେଶ କରିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଲାଭଦାୟକ ରହିବ। ଅନାବଶ୍ୟକ ଖର୍ଚ୍ଚର ଅଧିକତା ରହିବ ଯାହାର କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଏହା ସହ ଚାକିରି କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କ ପାଇଁ ଏ ଦିନ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀଙ୍କ ପାଇଁ ଟାଇମିଂ ମିଲାଜୁଲା ରହିବା ପାଇଁ ଯାଉଛି। ତ ଯଦି କହିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବିଶେଷ ଭାବରେ ବ୍ୟାପାର ସମ୍ବନ୍ଧିତ କୌଣସି ଯାତ୍ରାରେ ଯିବାର ଯୋଗ ବନୁଛି। କୋର୍ଟ କଚେରୀ ସମ୍ବନ୍ଧିତ କୌଣସି ଭଲ ଖୁସି ଖବର ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇପାରେ। ଏହା ସହିତ ଯଦି କହିବା ଯେଉଁ ଲୋକମାନେ ସରକାରୀ କ୍ଷେତ୍ରରେ ଚାକିରି କରୁଛନ୍ତି ତ ସେମାନଙ୍କୁ ଶୀଘ୍ର ହିଁ ସରକାରୀ ସୁଖ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଆପଣଙ୍କର ଆମଦାନୀରେ ବହୁତ ଭଲ ବୃଦ୍ଧି ମଧ୍ୟ ଆଗକୁ ଆସୁଥିବା ଟାଇମ୍ରେ ଦେଖିବା ପାଇଁ ମିଳିବ। ତା ସହିତ ସମୟ ଆପଣଙ୍କ କ୍ୟାରିୟର ପାଇଁ ବହୁତ ହି ଅନୁକୂଳ ରହିବ ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ସରକାରୀ କ୍ଷେତ୍ରରେ କାଫି ଫାଇଦା ମଧ୍ୟ ହେବ। ଆପଣ ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ସ୍ୱୟଂ ଉପରେ ଭରସା କରିକି ରହିବାକୁ ପଡ଼ିବ। ବେରୋଜଗାରଙ୍କୁ ରୋଜଗାର ନୂଆ ଅବସର ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ବ୍ୟାପାର ଧନ୍ଦାରେ ବହୁତ ଭଲ ଲାଭ ମିଳିବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। କିନ୍ତୁ ଅନାବଶ୍ୟକ ଖର୍ଚ୍ଚର ଯେହେତୁ ଅଧିକତା ରହିବ ତେଣୁ ଟିକେ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଯଦି କହିବା ଏ ସମୟରେ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ ତ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ କୌଣସି ପ୍ରକାରର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ରିଲେଟେଡ୍ ଗମ୍ଭୀର ସମସ୍ୟାର ସାମ୍ନା କରିବା ପାଇଁ ବିଶେଷ ରୂପରେ ପଡ଼ିପାରେ। ସେଥିପାଇଁ କୌଣସି ପ୍ରକାରର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧିତ ସମସ୍ୟା ଉତ୍ପନ୍ନ ହେବା ଦ୍ୱାରା ସମୟ ପୂର୍ବରୁ ଉପଚାର କରିବାର ବହୁତ ଭଲ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଯାହାଦ୍ୱାରା ସମୟ ଥାଉ ଥାଉ କୌଣସି ବି ବଡ଼ ପ୍ରୋବ୍ଲେମରୁ ଆପଣ ବାହାରକୁ ବାହାରି ପାରିବେ। ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଏଥିପାଇଁ ଆପଣ ନିଜର ଖାଦ୍ୟପେୟ ଉପରେ ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ତା ସହିତ ନିଜ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଯଦି ବିଶେଷ ଉପାୟ ବିଷୟରେ କହିବା ସ୍ନାନ ଆଦି ଆପଣ କରିସାରିବା ପରେ ବିଶେଷ ଭାବରେ ବହୁତ ହିଁ ପ୍ରେମ ପୂର୍ବକ ସାବୁଦାନାର କ୍ଷୀରି ବନାନ୍ତୁ ଆଉ ସେ କ୍ଷୀରିରେ ଆପଣ ଚିନି ବଦଳରେ ମିଶ୍ରି ମିଶାନ୍ତୁ। ଯେବେ ଏ କ୍ଷୀରିଟି ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଯିବ ସେଥିରେ ଆପଣ ଅଳ୍ପ ଟିକେ କେଶର ପକାନ୍ତୁ ଆଉ ତାପରେ ଆପଣ ସେ କ୍ଷୀରିଟିକୁ ନେଇ ସବୁଠାରୁ ପ୍ରଥମେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ଭୋଗ ଲଗାନ୍ତୁ। ଏହାପରେ ଆପଣ ସେ କ୍ଷୀରିକୁ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ଆଗରେ ରଖିକି ଘର ପରିବାରରେ ବାଣ୍ଟି ଦିଅନ୍ତୁ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ବହୁତ ଅଧିକ ପ୍ରସନ୍ନ ହେବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସବୁ କଷ୍ଟକୁ ଦୂର କରିବେ। ଯାହା ବି ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଚାଲିଛି ସବୁ ଦୂର ହେବ। ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାଇବେ। ଚ୍ୟାନେଲରେ ନ ଆସିଥିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ଧନ୍ୟବାଦ।